धूपमाघ्रापयामि वनस्पत्यै दिव्यैः नानागन्धैस्तु संयुतः गणेश महाराज की युगाकारात्तमोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधकावतं सकं विलासिलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते शुभाशुनाशकं नमामि तन्विनायकं समर्पयामि नतेतरादिपीकरं नवोदितार्कभास्वरं नमत्सुराणि नित्यम् अवन्तन यथा विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तधामहे नमस्कारं చేసుకోండి ఆ కలశానికి समूढ़ शिवागम सुरे त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपादाभ्य ततो धर्माणि धारयन् विष्णुकर्माणि वस्त्ररहितो धर्मपुरवे साम्यन्तु पापानि पापमुलन्नि नशिंचु